करम बाबा। हे करम बाबा। करम बाबा। करम बाबा। चिरी बरवा टोली धरती नू। चिरी बरवा टोली की धरती नू। शक्तिशाली करम शक्ति झंडा इजता लगदम। शक्तिशाली करम शक्ति झंडा इजता लगदम। करम बाबा हे करम बाबा। करम बाबा हे करम बाबा। काम धंधा ननोम सफल ननके। काम धंधा ननोम सफल ननके। हे करम बाबा। हे करम बाबा। करम शक्ति झंडन इजता लगदम। करम शक्ति झंडन इजता लगदम। झंडन ती करम बाबा। झंडन ती करम बाबा। उन्नति तरक्की चिके। उन्नति तरक्की चिके। धरती आयो चाला आयो। धरती आयो चाला आयो। एम इन्ना धरती पूजा एड़पा नू नना लगदम। एम इन्ना एड़पा नू धरती पूजा नना लगदम। प्राकृतिक शोभा गुण चिके। प्राकृतिक शोभा गुण चिके। छुआछूत मल ननोम। छुआछूत मल ननोम। छुआछूत मल मनोम। छुआछूत मल मनोम। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिआ लगदम। धरती आयो खुश मनके। धरती आयो खुश मनके। ई अड्डा नू करम शक्ति झंडा इजता लगदम। ई अड्डा नू करम शक्ति झंडा इजता लगदम। हे डंडा काटना, हे डंडा काटना। हे डंडा काटना, हे डंडा काटना। तीन प्रकार गही फल संगे संगे। तीन प्रकार गही फल संगे संगे। पूजा नना लगदम। पूजा नना लगदम। धरम बिल्ली दागर की। धरम बिल्ली दागर की। रोग दुखन तरकुटी ननके। रोग दुखन तरकुटी ननके। गरा संकटन कांडके चिंडके तरकुटी ननके। गरा संकटन कांडके चिंडके तरकुटी ननके। बाखेचका लदचका थोपचकन। बाखेचका लदचका थोपचकन। होरमिन कांडके चिंडके तरकुटी ननके। होरमिन कांडके चिंडके तरकुटी ननके। हे डंडा काटना। हे डंडा काटना। चाला धरम गही जीत ननके। चाला धरम गही जीत ननके। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिअर की फल और दान दक्षिणा चिआ लगदम। अम्म सिंदरी पूँप तिख़िल चिअर की फल और दान दक्षिणा चिआ लगदम। गरा संकटन कांडके चिंडके। गरा संकटन कांडके चिंडके। गरा संकटन कांडके चिंडके। गरा संकट कांडके चिंडके। करम शक्ति झंडा ननर गुरु बाबस गही संग संगे पूजा नना लगदम। पूजा नना लगदम। पूजा नना लगदम। चैर कोड़ा एक ननके सहाय ननके उल्ला माख़ा। चैर कोड़ा एक ननके सहाय ननके उल्ला माख़ा। स्वागतम, स्वागतम, स्वागतम करम बाबा। स्वागतम, स्वागतम, स्वागतम करम बाबा। स्वागतम, स्वागतम बरा करम बाबा। स्वागतम, स्वागतम बरा करम बाबा। छेदी बरवा टोली धरती नू। छेदी बरवा टोली की धरती नू। सुकरमनी आयो गही एड़पा नू इजता लगदम। सुकरमनी आयो गही एड़पा नू इजता लगदम। करम शक्ति झंडन। करम शक्ति झंडन। करम शक्ति झंडन। करम शक्ति झंडन। झंडन ती करम बाबा उल्ला माख़ा तरक्की उन्नति खुशी चिके। झंडन ती करम बाबा उन्नति तरक्की खुशी चिके। जय करम बाबा। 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 एल बरचा चाल बरचा नम्है मझिन सरना झंडा। एल बरचा चाल बरचा नम्है मझिन सरना झंडा। चल बरचा चाल बरचा नम्है मझिन सरना झंडा। चल बरचा चाल बरचा नम्है मझिन सरना झंडा। नम्है धरम बहुत ही बढ़िया धरम रई, बहुत ही सुंदर धरम रई, लेकिन नम्है धरम नू घुसपैठी मंजा केरा। नम्है धरम चाला धरम, नाम प्राकृतिक के धरम गही आदिवासी कुँड़ुख़ भइयो हिकदत, लेकिन इन्ना नम्है धरम ते बरना की कगार नू रई। अपना समय के धरम अम्बा अम्बर की इन्ना नम्है आलर दिम नन्ना नन्ना धरम गही आस्था विश्वास नू रअनर और नन्ना नन्ना धरम नू केरका रअनर और नन्ना नन्ना धरम तरम विश्वास रई, अइय्यम चंदा और अइय्यम मदद सहयोग नन्नर। लेकिन एम इन्ना सरना एड़पा गही अगुवाई नू एड़पा एड़पा काला काला झंडा इजता इजता तेंगना की नलख नना लगदम और प्रार्थना सभा की भी आयोजन मना लगी रई और निरंतर और लगातार नम्है समाज ता आलारिन भितरिन ती भी और बहरिन ती भी पक्का का पक्का सरना है तो है, इस स्लोगन के साथ नू एम आगे लगातार बढ़रआ लगदम और होरमन तेंगा लगदम। इन्ना कुँड़ुख़ बरवा टोली जो चेरी पद्दा हेको, ई पद्दा की धरती नू एम इन्ना झंडा इजता बरचकादम। करम बाबस गही शक्ति झंडा एड़पा नू इज्जा केरा। करम बाबस गही शक्ति झंडा रोज आलर गे कम से कम काम नन्ना ती पहले याद नन्ना चाहिए, अम्मे तुन्दना चाहिए। करम बाबस आशीर्वाद चिओस। और चाली चाला आयो गही शक्ति झंडा नू इजता लगदम। चाला आयो गही और करम बाबस गही नामे नना, धर्मेस गही नामे नना, एकसन विचलित मन्ना की जरूरत मल्ला, एकसन भटकरना की जरूरत मल्ला। इन्ना ई बाबस गही एड़पा नू झंडा इजता लगदम, ईस बाहरी नलख नलख केरका रहचस। पहें इन्ना बरचस झंडा गड़ी नू, तो निंगा गे एकासे लग्गा लगी और एकासे सोचका इदिन तेंगा से। जय धर्मेस। हाँ। बढ़िया लग्गा लगी अक्कु। बढ़िया लग्गा लगी मला। अक्कु इसके परिवर्तन मन्ना रई, निंगा इन्ना ती परिवर्तन मना नीन। परिवर्तन मने मला इन्ना ती। पैरिम थोड़ा जल्दिम चोना रई, खेड्डे खेक्खा नोड़ना रई, और रोज अम्मे तुन्दुना रई और फिर काम नू उरखना रई। है ना? एकअम भी मलबा मुलबी, एकअम भी फादर, ब्रदर, ईर गही चक्कर नू मल्ला पड़ना। उल्टा सीधा भागत भगताइन गही चक्कर नू मल्ला पड़ना। और अपन एड़पा नू पूजा नन्ना रई, प्रार्थना नन्ना रई, और धर्मेसिन याद नन्ते हुए खुश रअना रई। ओन्ना मोख़नन सुधार नन्ना रई। ओन्ना मोख़नन दव ले नन्ना रई। इन्नन ती अरखी झरा गुट्ठिन अपने से त्याग नन्ना रई। है ना? त्याग नन्ना रई जो? नन्ना का मल नन्ना त्याग? पति पत्नी प्रेम से रअना रई। ख़द्द ख़र्रारिन बढ़िया से स्कूल तइना रई। और अपन समय चिअना रई। काम नन्ना रई और धर्मेस ती, करम बाबस ती कामयाब मना गे आशीर्वाद नेना चाही। तो ई लेखा अक्कुन बढ़िया से प्रार्थना ननोम और प्रार्थना नंजका के बाद नू झंडा इजतओम। जय चाला आयो। हे धरती आयो, चाले दिम चाला गे शक्ति चिके। हे धरती आयो, चाले दिम चाला गे शक्ति चिके। उल्ला माख़ा काम धंधा ननोम, पूजा ननोम दव ले से राम। हे चाला आयो। हे चाला आयो। हे धरती आयो। हे धरती आयो। चाले दिम चाला गे शक्ति चिके। चाले दिम चाला गे शक्ति चिके। जय चाला आयो। जय चाला आयो। हे परम शक्ति छत धर्मेस। हे परम शक्ति छत धर्मेस। नीनिम सबसे कोहा शक्तिशाली रअदय। नीनिम ख़ेख़ेल बीड़ी बीनको चंदो मन्न मा सन्नी कोहान कमचकय। निंग्है शक्ति झंडन एम इन्ना कमल उराँव और बाबस गही नाम है को? रतिया उराँव। रतिया बाबस गही एड़पा चाली नू इजता लगदम। ई झंडा ती उल्ला माख़ा एक ननके, रक्षा ननके, सुरक्षा ननके। जय धरती आयो। जय धरती आयो। गोड़ लग्गा। जय चाला, एम दोनों ख़ेक्खन दसो उंगलिन जोड़ार की ख़न्न मिंकर की होरमा मिलजुल के प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थनान मेनके और सत धर्मेस सत गही आशीर्वाद चिके। जय सत धर्मेस। होरमम मिलजुल के चाला आयो गही शक्ति झंडन चालिन इजता लगदम। सचमुच नम्है धरम नू नन्ना नन्ना धरम कोरचा केरा और नम्है धरम नाम कमजोर नंजका चिचकत। नम्है दिम गलती रई और इतना कोरचा केरा कि नाम आदिवासी दिम, नाम कुँड़ुख़र दी अपना धर्मन नाम बल्ला लक्कर रअदत और नम्है धर्म की विरोधी नामिम नन्दत। से ले कमजोर मंजकत। बहुत संख्या नू रअदत। अक्कुन गा बहुत खुशी की कत्था रई कि नम्है ख़ोंड़हान आदिवासीरिन सरना वालारिन मजबूत नना गे पेसा कानून भी लागू मंजा केरा। नाम पढ़ोत, लिखोत, व्यवस्थित रहोत, संगठित रहोत और बढ़िया से एकता नू रओत, तब मले शासन चलबआ ओंगोत। सरकार गा चीज चिच्चा, लेकिन दिमाग विकसित नन्ना पड़रो, लीडरशिप की गुण विकसित नन्ना पड़रो, और एड़पा एड़पा नू अपन स्वयं की धर्म की पहचान शक्ति झंडन इजताना पड़रो। न बहुत आलर चाला चाला बअनर, लेकिन चाला झंडन इजता मल इजताना। चाला झंडन एरते ही आर बेमार धर मन्नर ख़ने। चाला झंडन एरते ही आर की खोपड़ी खराब मनी काली। और नन्ना नन्ना धर्म की, दूसरा सुद्धा धर्म की झंडन इजतानर और पूजा पाठ ननर, अत्रा का बड़ा हुमा तुता बंद कर कुद्दनर। और अपन धर्म तरा लज्जे लग्गी, ख़द्दर हूँ बलनर, बचगिर हूँ बलनर, लड़किर हूँ बलनर, अदिन सिखबआ गे नयम भितरे भी करम मन्ने गे शक्ति झंडा और बाहरी चाला आयो गे शक्ति झंडा। नना नना सिखबआ लक्कदन गे स्वयं गे धर्म नू आस्था या विश्वास नना और धर्म बछरो, नाम बछरोत, नाम बछरोत, धर्म बछरो। तो अक्कुन होरमाम एम ख़ेख़ेल पूजा नना लगदम प्रकृति की अथा गने। इस तरह से पूजा नंजका के बाद नू, बढ़िया से साफ सफाई नंजका के बाद नू, रोज अम्मी तुन्दुनर होले एड़पा परिवार नू सुख शांति और समृद्धि उन्नति तरक्की की रस्ता कुलरी। ताकि होरमत मिलरा जुलरा और अपना धर्म समझरा, स्वयं समझरा कि मैं आदिवासी हूँ, मेरा धर्म आदिवासी है, मेरा मनुष्य जन्म क्यों हुआ है ये संसार में, अदिन अख़ना की जरूरत रई और अपना जीवन सफल नन्ना रई। महले केचका के बाद में फिर ई जीवन मल बरई। ओंगो तेवरा केरा जिंदगी, ओंगो निंग्है सांस खतम मंजा केरा, रुकरा केरा, तो फिर आद बरो का मल बरो कोई पता मला, एका जन्म मनी का मल मनी। लेकिन जब मनुष्य जीवन निंग्है जन्म मंजकी रई, तब तक अच्छा काम नना, सार्थक काम नना, दव काम नना, भलाई की काम नना और निरंतर पुण्य कमबा, पुण्य गही उदय मनी एड़पा नू धन दौलत अपने आप बरआ लगी। लेकिन एखड़ अपन पुण्य गही उदय मल मंजा, रोज ननर काम धंधा नना लक्कनर, एड़पा नू लड़ाई, झगड़ा, कलह, संकट, मुक्का कहीं, मर्दनस कहीं, ख़द्दर कहीं, एड़पा नू लंगड़ा, लूढ़ा, तरह तरह की बीमारी से मारे मने। तो तगे अक्कुन पूजा नना लक्कदम। जय चाला आयो। जय चाला आयो। हे धरती आयो, हे चाला आयो गो। हे धरती आयो, हे चाला आयो गो। एम होरमाम मिली जुली धरती आयो। एम होरमाम मिली जुली धरती आयो। हँसी खुशी। हँसी खुशी। हे धरती आयो, हे चाला आयो। हे धरती आयो, हे चाला आयो। चाल चिआ, अरे चाली नू। चाल चिआ, अरे चाली नू। रातियो बाबत गही चाली नू। रातियो बाबस गही चाली नू। कमाल बाबस गही चाली नू। कमाल बाबस गही चाली नू। धरमेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू। धरमेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू। ख़ेख़ेल पूजा। पूजा नना लगदम। प्राकृतिक अतखा गने पूजा नना लगदम। सुख चिके, शांति चिके, प्रेम चिके धरती आयो। सुख चिके, शांति चिके, प्रेम चिके धरती आयो। शक्ति झंडान ती रक्षा सुरक्षा ननके। शक्ति झंडान ती रक्षा सुरक्षा ननके। स्वयं ही धरम चाला धरम। स्वयं ही धरम चाला धरम। विश्वास ननोम, विश्वास नन्तोम। विश्वास ननोम, विश्वास नन्तोम। हिया नयादी मुंजुरना मलका। हिया नयादी मुंजुरना मलका। नीनिम धर्मे रअदय बंगा आयो। नीनिम धर्मे रअदय बंगा आयो। प्राकृतिक अतखा गने अम्म चिआ लगदम। प्राकृतिक अतखा गने अम्म चिआ लगदम। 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 होरमाम बाल बुतरू मिली जुली। होरमाम बाल बुतरू मिली जुली। ख़ेक्खा ले पूजा नना लगदम धरती आयो। ख़ेक्खा ले पूजा नना लगदम धरती आयो। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। सिंदरी चिआ लगदम, सिंदरी चिआ लगदम। रोग दुखन तरकुटी ननके। रोग दुखन तरकुटी ननके। गरा संकटन खंडके छिंडके। गरा संकटन खंडके छिंडके। झंडन ती चाला आयो रक्षा ननके। झंडन ती चाला आयो रक्षा ननके। पूँप चिआ लगदम, पूँप चिआ लगदम। पूँप चिआ लगदम, पूँप चिआ लगदम। हँसी चिके, खुशी चिके, प्रेम चिके। हँसी चिके, खुशी चिके, प्रेम चिके। करम, करम, ए करम बाबा। करम, करम, ए करम बाबा। तिख़िल चिआ लगदम करम बाबा। तिख़िल चिआ लगदम करम बाबा। काम धंधा ननोम धनवान, गुणवान, विवेकवान मनोम। काम धंधा ननोम धनवान, गुणवान, विवेकवान मनोम। विचार नू शक्ति चिके। विचार नू शक्ति चिके। कमल बाबसी एड़पा चाली नू। कमल बाबसी एड़पा चाली नू। शक्ति झंडन चालिन इजता लगदम। शक्ति झंडन चालिन इजता लगदम। स्वागतम, स्वागतम चाला आयो। स्वागतम, स्वागतम चाला आयो। चाला आयो बरआ एम्है एड़पा नू। चाला आयो बरआ एम्है एड़पा नू। बरय चाला आयो। बरय बरय चाला आयो। ओ एमा गे सुख शांति चिअय। एमा गे सुख शांति चिअय। चाला आयो, चाला आयो। चाला आयो, चाला आयो। जय चाला आयो। जय चाला आयो। तो अक्कुन एम एड़पा पूजा, चूल्हा पूजा, गौशाली पूजा ननर की शक्ति झंडन इजतार की अक्कुन गाड़ी पूजा नना लक्करदम। तो गाड़ी पूजा इसलिए नन्ना चाही कि नाम उल्ला माख़ा इयन्त बहुत अत्रा इत्रा कादत बरदत, तो ताका फुली शैतानी दुश्मन की तरह तरह की सिंगा पोटंगा की गुनी कर गुनी मनी इयन्त कुछ घटना मन्ना की चांसेस बढ़री काली। अदिक बाद में कुछ न कुछ तो अपन गलती से हूँ मनी, लेकिन जहाँ तक ओन्टा संभव मनी कि भाई एंग्है पूजा नंजकन ती एंग्है गाड़ी नू और एंग्है जिया काया नू एंग्है शरीर नू धर्मेस की वास मनी, एन्ने टाइप की विचार बनी तो होरमर सावधान से रअनर। अन्ने गाड़ी पूजा नना लगदम। गाड़ी पूजा नना लगदम। गाड़ी पूजा नना लगदम। गाड़ी पूजा नना लगदम। हे अना आंदी हे चाला आयो। हे अना आंदी हे चाला आयो। हे करम बाबा हे शक्ति खूँटा। हे करम बाबा हे शक्ति खूँटा। हे धरम। सुरक्षा ननके। सुरक्षा ननके। पूरब पश्चिम उत्तर दक्खिन। पूरब पश्चिम उत्तर दक्खिन। रस्ता नू पैंड़ा नू गड्डी नू डिब्बा नू। रस्ता नू पैंड़ा नू गड्डी नू डिब्बा नू। एकम तरा कालोर बरओर, हँसी खुशी कालोर बरओर। एकम तरा कालोर बरओर, हँसी खुशी कालोर बरओर। एक ननके सहाय ननके रक्षा ननके। एक ननके सहाय ननके रक्षा ननके। ई लेखा अक्कुन गाड़ी पूजा मंजा केरा। ई पूजा नंजका के बाद पूरा गाड़ी नू धर्मेस गे और चाला आयो गे आशीर्वाद मनी काली। और बस अरखी ओनर की चलबाना मल्ला इया, है ना? अरखी ओंजकन ती शैतान गही वास मनी काली, दिमाग नू होश मनी काली, खाली इदिन एन मना नन्दन। तिनका ध्यान चिअना रई, ठीक रई? गाड़ी नू अरखी यारा ओनर की मल्ला अरगना इया, है ना? ताकि जय चाला आयो। देखा एम अक्कुन दवले से होरमा मिलजुल के झंडा इजतार की और शक्तिशाली एम पूजा नना लगदम। दवले से पिंडा बंचा और पिंडा दवले से बनी और झंडा विधि विधान से इजी तो सचमुच थोड़ा सा सेवा ननोर, पूजा ननोर तो चाला आयो तुरंत पत्तारी करी, लोटा नू शक्ति मनी काली और अतख़ा नू शक्ति मनी और जिया कया नू होरमर गही जिया कया नू शक्ति मनी काली। एड़पा नू शैतान गही तो वास मनम मन मनी। बस थोड़ा सा ध्यान चिअना रई कि प्रत्येक महीना धार्मिक अड्डा नू अपन काना पड़ रई, सरना एड़पा नू काना पड़ रई, ताकि जो प्रत्येक दिन शैतान गही काम एन्दरा हेको कि उल्ला माखा दुख चिअना, परेशानी चिअना और हिसंगा पुटंगा ननू आलर गही उल्ला माखा काम रई कि एकासे दुखी मनोर अन्ने प्रयास नन्ते रअनर। से ले धार्मिक मन आलर झंडा इजका के बाद नू संगे संगे इदिन एन प्रेरित नन्दन कि कम से कम महीना नू ओंघोन दो बार काना चाही धार्मिक अड्डा नू, ताकि धार्मिक विचार बने रहे और धार्मिक गही शक्ति तीखिल ओन्दरार की अपना एड़पा नू धुवन और तीखिल गुट्ठी छिटते रहना चाहिए और अर्जी बिनती ननर की पूजा पाठ नन्ते रहना चाहिए। नीन हूँ नन्ना चाहिए, ख़द्दर से नन्ता चाहिए, ख़द्दर हूँ नन्ताना चाहिए और पचगीर होरमा नन्ना चाहिए। इन्ना नाम धर्म ती बहुत ज्यादा कमजोर मंजकर करकदत, धर्म ती विचलित मना की अनाप शनाप ओन्ना मोख़ना रहन सहन कुद्दना उद्दना नू नाच डेग नू बड़ा ध्यान रई। से चलते नमा गे हुरमी चीज नन्ते हुए धर्म गही आस्था और पढ़ाई गही आस्था और पढ़ाई लिखाई ननर की नाम उन्नति तरक्की के रास्ता आगे परदा गे अक्कुन नमा गे ध्यान चिअना रई। एम अक्कुन पूजा ननर करदम प्राकृतिक आस्था में। जय चाला आयो। जय चाला आयो। हे चाला आयो सुख शांति चिके। हे चाला आयो सुख शांति चिके। शांति चिके जिया नू काया नू। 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 एंगा चिके, एमा चिके। शांति चिके, शांति चिके, प्रेम चिके। शांति चिके, शांति चिके, प्रेम चिके। भक्ति की फल इसलिए चिदम कि लगातार आलर में महसूस मनो और ओन्टा स्मरण मन्ना चाहिए, ओन्टा ध्यान रहना चाहिए कि मैं आदिवासी हूँ, मैं प्रकृति का पुजारी हूँ, मैं सरना का पुजारी हूँ। नमा गे प्रकृति के अनुसार रहना चाहिए, प्रकृति के स्वभाव अनुसार जीवन व्यतीत नन्ना चाहिए और प्रकृति ही साथ नू तालमेल ननर की जीवन बितबो तो बहुत ही सुखद मनी काली। भगवान एन्दरा हिके, सांस या ताका दिम भगवान हिके, बिना ताका के नम्है सांस 1 मिनट अगर मल ख़क्खरी तो मृत्यु मनी काली। तो भगवान एन्दरा हिके, श्वास दिम हिके, है ना? अदी गे दिम स्मरण नन्ना गे इन्ना नमा गे प्राकृतिक स्वभाव नू रआ गे आशीर्वाद चितारी। जय चाला आयो। एम तीन प्रकार गही फल चिअर की एम अक्कुन दान दक्षिणा चिआ लगदम, एमा गे प्राकृतिक गही स्वभाव गुण चिके। जय प्राकृतिक, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक।